प्रभु आप लोगों के साथ हो और आपकी आत्मा के साथ भी। संत मत्ती के अनुसार यीशु ख्रीस्त का पवित्र सुसमाचार प्रभु की जय। इसलिए उनसे नहीं डरो, ऐसा कुछ भी गुप्त नहीं है जो प्रकाश में नहीं लाया जाएगा, और ऐसा कुछ भी छिपा हुआ नहीं है जो प्रकट नहीं किया जाएगा। मैं जो तुमसे अंधेरे में कहता हूँ उसे तुम उजाले में सुनाओ, जो तुम्हें फुसफुसाहटों में कहा जाता है उसे तुम पुकार पुकार कर कह दो। उनसे नहीं डरो जो शरीर को मार डालते हैं किंतु आत्मा को नहीं मार सकते, बल्कि उससे डरो जो शरीर और आत्मा दोनों का नरक में सर्वनाश कर सकता है। क्या एक पैसे में दो गौरैयाँ नहीं बिकती? फिर भी तुम्हारे पिता के अनजाने में उनमें से एक भी धरती पर नहीं गिरती। हाँ, तुम्हारे सिर का बाल बाल गिना हुआ है, इसलिए नहीं डरो, तुम बहुतेरी गौरियों से बढ़कर हो। जो मुझे मनुष्यों के सामने स्वीकार करेगा उसे मैं भी अपने स्वर्गीय पिता के सामने स्वीकार करूँगा, और जो मुझे मनुष्यों के सामने अस्वीकार करेगा उसे मैं भी अपने स्वर्गीय पिता के सामने अस्वीकार करूँगा। या प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। ख्रीस्त विश्वासी प्यारे भाई और बहन मन, पूजन विधि के साल के साधारण समय में आज 12वां एतवार ही के, और आज के पहला पाठ जेरेमियास नबी 20 अध्याय 10 से 13 तक ले जाल जाहे, और सुसमाचार हमरे मन सुन ली मत्तियास के सुसमाचार 10 अध्याय 26 से 33 वचन संख्या लेगल जाहे। आज यह आधार में मैं रौरे मन के एक ये शिक्षा देख हो जाता हूँ। हमरे पहला पाठ में जेरेमियास नबी के बारे सुनीला। जेरेमियास नबी के प्रभु के वचन के सुनायक और प्रभु के काम के करे लगिन मुश्किल लगलक, और सेकर से वो कहेला प्रभु का वचन मेरे लिए एक उपहास बन गया है, मेरे लिए अपमान बन गया है। ये तो उकर अनुभव रहलक, कारण कि उके बहुत विरोध अलक और वह अनुभव लेके के कहलक। लेकिन उके आगे चल के वो कहेला कि मोर साथ में प्रभु आए। सकर से वो कहेला कि पराक्रमी ईश्वर उकर साथ में आए, यानी एक बाटे उके कठिनाई महसूस होलक और दूसरा बाटे प्रभु के सहारा के भी अनुभव करलक। यह लेखे हमरे आज के सुसमाचार के भाग में भी हमरे मान सुनीला। यीशु ख्रीस्त अपन 12 चेला मन के भेजाइना अपन मिशन काम के फैलाए के लगिन, चाहे मिशन काम करे के लगिन। इके हमरे मान मत्तियास के सुसमाचार 10 अध्याय में सुनीला, और ये बात के तनी गहराई से बुझे लगिन। चलू मैं आज रौरे मन के एक दुई साहब मत्तियास के सुसमाचार के आधार में जे ढांचा है उके भी मैं बताए खोजाता हूँ। सुसमाचार लेखक मतियस के सुसमाचार के यहूदी ख्रिस्तिया मन लगिन लिखलाए और से लगिन उमन के सोच, उमन के विचार और उमन के ढांचा में बुझे के लेखे भाषा में और तरीका में लिखें। यहूदी मन लगिन शुरू के पांच ग्रंथ पुस्तक ठू बहुत उमन के धार्मिक हिसाब से बहुत महत्वपूर्ण पुस्तक रहलक। वहे आधार में सुसमाचार लेखक मथियस के सुसमाचार के पांच भाग करके लिखें। जरूर पहला चाहे शुरू में वो यीशु ख्रिस्त के वंशावली और जन्म के बारे लिखें और 30 साल के आगे के घटना मन के लिखें और आखिरी बटे यीशु ख्रिस्त के स्वर्ग बटे जाय के घटना है और उगोट वहीं से समाप्ति होएला। और उकर बीच में हमने देखिला पांच ठो मुख्य मुख्य उपदेश, शिक्षा। यानी सुसमाचार लेखक बताए खोजलाए कि मूसा नबी लेखे यीशु ख्रिस्त भी एक नया शिक्षा सिखाए, जे अपन राइज के बारे, स्वर्ग राइज के बारे शिक्षा दवाए ना और ऐसे ढांचा में यहूदी मानू के बुझे के पड़लाए, जाने के पड़लाए। तो पहला भाग है के पहाड़ ऊपरे उपदेश, हमने जानीला 5 से 7 अध्याय तक। दूसरा भाग है के जे आज के सुसमाचार के भाग, 10 अध्याय, जहाँ यीशु ख्रिस्त अपन चेला मन के, 12 चेला मन के मिशन काम लगिन भेजाए ना। तीसरा भाग है के 13 अध्याय, जहाँ ईश्वर के राइज के नमूना चाहे दृष्टांत के व्याख्या दवाए ना। और उकर पाछे हमरे 18 अध्याय में हमरे चौथा भाग पाविला, जहाँ कलीसिया के नया रूपरेखा के बारे वो शिक्षा दवाए ना। और पांचवा में आहे 24 और 25 अध्याय, जहाँ अंतिम दिन के बारे शिक्षा दवाए ना। इसने भाग करके वो सुसमाचार लिखे हैं। लेकिन आज हमरे जो सुसमाचार सुन ली, इगो ठीके दूसरा भाग के आधार में और यहाँ हमरे सुनीला 10वां अध्याय में कि वो 12 चेला मन के नाम के लगाए ना और उमन के शिक्षा दवाए, चाहे डायरेक्शन दवाए ना कि उमन कैसे अपन वचन के प्रचार करवाएं, एक शहर से कैसे दूसरा शहर जबाएं और उमन झोला की, लाठी की, जूता क्या और ऐसे चीज उमन पैसा ये सब लेके नहीं जबाएं, लेकिन ईश्वर पर विश्वास करवाएं। और उकर साथ में उमन के भी कहल जाएला कि उमन के भावी संकट अभी, भविष्य में संकट अभी, कारण कि जे गुरु के जैसन होला उसने शिष्य मन के भी हुई। तो है लिखे बात कही के हमरे के आइज जे बात के सुनली, यीशु ख्रिस्त कहा ना, तोहरे मन ना डरावा। का के नहीं डरा कहलाए? भविष्य में जे संकट आवी, जे विरोध आवी, जे अड़चन आवी, उके ना डरावा, कारण कि उकर माध्यम से है तोहरे मन प्रचार करवा। से लगिन उमान के बहुत साफ साफ ढंग से कहलाए, ना डरावा। उकर माने ही के ईश्वर उमन के साथ में आए, प्रभु उमन के साथ में आए, सकत से तोहरे मन ना डरावा और बिना डराए के, निडर होए के प्रभु के वचन के तोहरे मन दूसरा बाटे चाहे दूसरा शहर में उके प्रचार करा। यह लिखे बात के हमरे मन सुनीला। खाली इतना को मन के सलाह दिलाए कि तोहरे मन उमन के डरावा जे मन शरीर और आत्मा दियो के नाश करे पर ना। अर्थात विरोधी मन, चाहे शैतान, चाहे कोनो पाप, चाहे कोनो ऐसा चीज वस्तु जे कि शरीर और आत्मा दियो के नाश करे, उगट बहुत बार नाश बटे ले जाए सकर सुके डरावा, चाहे उके डरा के कहलाएं। लेकिन पूरा पूरी तौर से हमरे देखा बोले यीशु ख्रिस्त चेला मन के यह लेखे शिक्षा दे के उमन के भेजलाएं और उमन आगे बाटे गेलाएं दूसरा जगह बाटे और यीशु ख्रिस्त के शिक्षा के प्रचार कर लाएं। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आइज के सुसमाचार के भाग में हमरे मन 12 शिष्य मन के प्रेरित काम के बारे में सुन ली और उमन के कहल गलक, निडर होई के, ईश्वर ऊपरे भरोसा रख के उमन के आगे जाए के चाहिए। हमरे गोटेक मान में चाहे हमरे गोटेक सवाल करे परब। वास्तव में ई शिक्षा चेला मन के दे रहा है, लेकिन एखन के समय में मंडली में के मन ई प्रचार काम के करबाएं? के मन करबाएं? रौरे मन तनिक सोचू। ये प्रचार काम के जरूर पुरोहित मन, धर्म संघी मन, प्रचारक मन जरूर करवाएं, लेकिन उकर अलावा और के मन करे परी? हमरे सभे मन जे मन विश्वासी है कि स्नान संस्कार लेगी, सभे मन के हमरे के भी आज के समय में ये जिम्मेदारी दियाल जा है। और से लगिन 2019 के मिशन एतवार में संत पापा फ्रांसिस हमरे के धर्म पत्र लेके हमरे के निवेदन कर लाए कि सभे ख्रिस्तिया मन, हमरे मन हरेक जन जमन स्नान ले जी, हमरे के प्रचार करे के एक ठो फर्ज आवेला। से लगिन वो अंग्रेजी में लिखा है "बप्टाइज्ड एंड सेंट", अर्थात हमरे सभे ख्रिस्तिया भाई और बहन मन जमन स्नान ले जी, आयो आबा, भाई बहन, चाहे हमरे साधारण आदमी भी, सबे मन के भी फर्ज है कि हमरे यह सुसमाचार के वचन के सब बटे फैलाए के चाहिए। जैसे चेला मन के यीशु ख्रिस्त हुकुम दे रहा है और उमन के शिक्षा दे रहा है, से लेके हमरे के भी आइज कलिसिया आसरा कराते हैं। तो आज के ये दिन में हमरे मन मातियास के सुसमाचार के आधार में सुन ली कैसे चेला मन के भेजल गलक और आइज हमरे हरेक जान के भी ओहे कहल जात है, न्योता दियाल जात है। से लेकिन चलू, हमरे मन अपन जीवन में सोचब, अपन तरीका से, चाहे अपन सोच विचार से, बोली वचन से, अपन जरिए से हमरे मन कैसन यीशु समाचार के हमरे मन प्रचार करब। जा भी कभी कभी जरूर कठिन है, लेकिन हमरे कठिनाई के बावजूद भी प्रभु के वचन के याद करब, मैं तो हर संग या हूँ और ना डरावा। ये बात मन हमरे के सहायता करी और हमरे प्रचार काम में आगे बढ़ाब। तो चलो, ये उपदेश के आखिर भाग में हमरे मन थोड़े कुन विनती लेखे करब, विनती करब कि ईश्वर हमरे के यह प्रचार काम में हमरे के मदद देबाएँ। हे पिता ईश्वर, हमरे रौरे ठिन अर्जी विनती करा थी, रौरे हमरे सब मन के आशीष कृपा दो कि हमरे मन ख्रिस्तिया जीवन में धीरज और विश्वास के साथ में रौरे के न्योता के ग्रहण करके हमरे मन अपन अपन परिस्थिति में हमरे रौरे के वचन के फैलाए परब। ये हमार सोच और मतलब आज के दिन में होके चाहिए। प्रभु ईश्वर हमरे सब मन के आज के दिन में अपन आशीर्वाद दोक। आमीन।